के बात है? तू तो जमा ए सीळे चूल्हे बैठ्या सै, तन्नै न्यू ए सोच कोनी अक छोरे का ब्याह करणा सै, टूम ठेकरी। अरे टूम ठेकरी जिब घड़वाऊंगा, जिब आगले की तारीख तूरीख देंगे। आगले नै सोच कोनी उन्नै बेटी ब्याहणी सै। तन्नै बेरा भी सै, आजकल ठुस मार दे आणी देर ना लाग्या करै। दिन लिकड़्या सै और भीतर तै ना अच्छी बात काढ ले, ठुस आळी ना करै। बता ठुस क्यों मार देंगे? दाऊ मार देंगे, भरोसा सै। एक बात बताऊं के माँ, मसां सी दीवा लागण की आस होई है। इसनै मत ना नींद आवै तू। सुथरी बोल लिया कर तू, यहाँ बैठी और खाट पर धर के ना, के बात है? यो कैंपर तू गाल में धरया था। फिर के बात होगी भाई, जतै ठा ल्याया तो हाथ उतर गए तेरे? माँ, गाल में रूसी रेगड़े घणे आंडण लाग रहे सै। इतनी गुरड़ाए जा री चौतरे पै तै, फूट जा रही और रपिये थारे लाग रहे। इसका तो भाई ब्याह ब्याह हो रही सै, इब आगले नै तो चिंता है। इब आगले की तारीख तूरीख देंगे, जिब जाके बात करूं। इब टैंट आळा तै कह आऊं, टैंट आळा नै कहेगा तारीख बता ब्याह की, के कहूं टैंट आळा नै, बेरा कोन्या। बाबू, उस छोरी के घर में कोई घणे माणस कोन्या है, उसका बाबू एक ए सै, अर बेचारा बिचल रह्या हो, वो तारीख तूरीख भूल गया। तू याद दुआ दे उसके। कर ल्यूंगा भाई फोन, राजी खुशी की पूछ ल्यूंगा, फिर आप उसके मुंह में तै लिकड़ आओगी, ठीक सै? के लिकड़ आओगी? ब्याह की बात लिकड़ आओगी। ले भाई। अरे, इब आगला जमा डाया करै, न्यू बता दे ना, इब मैं न्यू कह दूं, भाई, ब्याह की तैयारी कर ले। एक बात है दे बाबू, हाथ रुपया दे के उदन कांबल कुंबल आळा सोण सामण करया था माँ। हाँ। अगले दे देंदे भूल गए थे, किस तक रुपये देणे, किस तक ना देणे, धक्का दिया दुआए थे। बेटा, ब्याह की रियात सै ना, कदे कोन टळ्या करै, एक जन्म की रियात, एक मरण रियात। ठीक सै, टेम घड़ी होगा ना, उस टेम पे होगा। मेरा लिकड़्या है माथा, और गर्मी मन्नै टोपली है ना, दुखी करै है मन्नै। जहाँ तक डरूं हूँ कि कोई फोटो खींच के ना रोड पहुंचाए देगा ना, तो अगले जाएंगे नाट। तू कदर दे नहीं, यो गेड़ा हा फिरवाए दे बाबू, रांद कट जाएगी। सही कहण लाग रह्या सै छोरा, आज ए फोन पे बात कर ले, न्यू कह जो तारीख देणी सै वा दे दिवा द्यो, हम भी जो आगे काम शुरू कर लें किमे। मैं बताऊं के बात है, न्यू कह दे मेरे परिवार में मेरा सागी काका है, न्यू कह बूढ़ा हो रह्या है 100 साल का, अर के बेरा कद मुँह को मर जाएगा। अर न्यू कह घायल घुल दो तामे, गोद गाद में लिया हो, फिर ये तैयारी के करांगे ना भाईचारा का हाथ जोड़ के आपां। डायलॉग तो बढ़िया बताया बेटा तन्नै, आज ये बात करूंगा। हाँ, तो बताया कर अपनी। तेरा बहू जरूर ले आऊंगा। ले दे बाबू, जमा करड़ा काम हो रहा। बहू, बहू लाग रही छोरा के। तो किसका चा कोन चढ़ा? पहला इसा टेम था, इस ढाल की बात करण खातर है ना, माँ बाप तै बालक शर्माया करदे। ब्याह का जिक्र भी हो जांदा ना, बालक उठ के चल्या जांदा। इब सीधी बाबू की छाती में टक्कर मारै सै, बंदड़ी रह दी उन खातर। तो सही मारै सै, टेम देख ले कौन सै। हमने तो कोन कही म्हारे माँ बाप तै ल्याऊंदा इसी। तो तेरे तो सिर के बाल ना उड़े थे, तेरे तो जमेड़े के बाल उड़ गए। ठीक सै, बणा ली इसने दाल ना, ठीक सै। मेरी तरी ही बनाइए बढ़िया सी। हाँ, जमा तरी बनाऊंगी। चूर के खा लूंगा रोटी मैं। करड़ा काम हो गया भाई, इस लोग नै भी बहुत नींद आवै है। उठ ले ना, बाहर तो टेंट गड्डण की तैयारी हो रही है, तेरा यो रात वाला टेंट ना पाट लिया। सुणै है? खड़े हो ले, ले चाय पी ले। के टाइम हो रहा, जाणा कोन कित नै? जाऊंगा। के जाऊंगा? रात नै भी 11:30 बजे आया तू, को टाइम तेरा आण का? छोड़ दे, जा रहे किसी ड्यूटी डाटी नै। अच्छा, बस डायरेक्शन आ रहे थे, फिर वो बैठ गए। और वो तो घूंट घांट मारन बैठे रहे, फिर हाँ, तो गेला में नहीं मार ली न्यू। अरे, अच्छा, तन्नै मुंह ना सूंघ्या? अरे, मच्छा यो ही सूंघूंगी मैं। और? नींद आ रही थी, मन्नै को सूंघ्या सांघ्या ना। ठीक सै। ठीक है ना। मैंने कौन था, वो माँ अर बाबू नै एक बात कही है। वो ना छोड़न है, तेरा भाई नै देखण है, कितना तावळा हो रहा है। ब्याह करवाण की तावळ लाग रही कत्ती उसकै। फिर ब्याह तो होएगा, मैं भी वाही बात बताऊं था। अगले तो ब्याह की डेट देंदे कोनी, तेरा भाई कन हो रहा है, कदे उसके गंजे खोपर के बारे में बेरा लाग जा और अगले रिश्ते नै नाट जा। हाँ, राजी तो होएगी, बाकी उसके गंजे खोपर नै देख के ना हो ना, ब्याह की तारीख दे दी काले मौसा नै। किस ताईं दे दी? घरां तो कोई जिक्र ए कोनी इस बात का। अरे ड्यूटी पर था तो फोन आया था, अरे इतनी बात कोन करण पाया। बोल्या, बेटा न्यू न्यू बात सै, अक 4 तारीख का सवाल लिकड़्या है अपणा, 4 तारीख नै फेरे फेर लेंगे। दिन तो कितने भी ना रहे लोग, 4 तारीख तो या इब आ जाएगी। सारे 20 दिन सै। हाँ तो फिर 20 दिन सै, 20 दिन में के के तैयारी करोगे? क्या तै के कोनी होंदा, सब के बण्या बणाया आवै है। पहले टूमां ही सारी दिया करदे, अरे बणी बणाई आवै सै। अरे मेरा थारे काम की ना पड़ रही, मेरे सूट, साड़ी के ब्लाउज वगैरह सीमणे, सूट सीमणे हैं, किते लहंगा लेकर आणा, किते चूड़े लेकर आणे, किते जूती चप्पल, 20 दिन में क्यूकर कर लूंगी सारा? देख, यो तो जो तन्नै बताया है ना, यो तो मैं एक दिन में दिवा ल्यूंगा तेरा, फिर 4-5 दिन और काम में लागेंगे। और कौन सा काम है? अरे थोबड़े नै धुवाण में। अरे तेरे थोबड़े नै धुवाण में रे, मेरे थोबड़े पर ना जाया कर, तेरे तै लाख गुणा सुथरा मेरा थोबड़ा, ठीक सै? बात मारे जा तू बड़ी बड़ी। एक बात बताऊं, रंग का ए काला हूँ, जिद गली में लिकड़ूं हूँ ना, हैं, के? तन्ने बेरा के, देख ले। मन्ने बेरा के कह? के देख ले, रीना का लोग के सुथरा है। न्यू कहवैं, रे भाग हो तै अशोक बरगे हो। हाँ। करड़े लिखवा रहा था कर्मां में। इसी सुथरी, पटोला ही बहू, हैं, बुगला बरगी धोली। इसी इसी बात कहवैं, घर क्यां ने कौन बतावैगा, इबे तारीख दे दी उनने। सा कोनी सरकै भाई। ठीक। क्या? तेरे क्या? अरे मैं न्यू कहूँ सूं, गाम रामनाथ लग पटोला कोनी गई है। अर जा कोई कह देगा, मेरे साला का, मैं न्यू कहूँ, पापा पादर के पाट दी भाई। गाल में लिकड़ो ना, लोग पलट पलट कर न देखैं हैं, our new देखैं, आ गई रे अशोक वाली बहू। ठीक सै, तू खड़ी हो ले, तू सवेरे सवेरे बखेड़ा ना करे। अर जा, माँ है, बाबू है, कह दे मैं, अर थोड़ी देर सोऊंगा मैं। हैं? माए! होगी कलकम कलका, ये बर्दाश्त कोनी भाई इनका। माए, ए माँ। के सै? कड़ गया मेरा देवर? उरे सै। ओ, ब्याह की तारीख दे दी होगी सुसरे ने? वा कोई मैं दे दी। तेरे बेटे दी दे दी। के को थे? तेरे ब्याह की तारीख दे दी। अच्छा। 4 तारीख दी है, 20 दिन रह गए। 20 दिन रह गए? और? कोई ऐसी फोन आया है? कल करया होगा तेरे भाई धोरै, वो रात नै वारी आया ना, फिर जात बताण ना पाया। रे, तेरा नाश जाओ रे काले तू। पढ़ लेने दे, ब्याह तो मंड गया, मन्ने बेरा है भी 20-25 दिन ही लगणेंगे भाई। तो सोण तै काम चलेगा के? हैं? क्या? तैयारी पकड़ लियो ने, ब्याह आ गया सर के ऊपर। अरे तो तैयारी बाबू पकड़ेगा, तैयारी आप ही ने क्या करना है, मन्ने तो पीसे पीसे लेके देने हैं। ले, बाबू ने किम बताओगे, जिब्बे तो जागा वागा ना है। देख भाई माँ, और काम नहीं करूंगा मैं ब्याह में, मन्ने तो ट्रक समरवाना है। के बोलण लाग रहा सत्यानाशी, बहू सै या घर की, लाग रहा ट्रक है। सही कहूँ हूँ, इतने सामान गिना दिए, मैं वो ले आऊंगी, मैं वो ले आऊंगी, मैं के लहंगा चुन्नी वो ब्याले पड़े वो पहर लिए। क्यों पहर लिए? एक देवर मेरे पर माँ, अपने रंग चाह तो पूरे करवेंगी। हाँ अब बेटी। तू डांट लो गात ने। अरे तन्ने इस घर में ले आने खातर मैंने 3 दिन तो नहाया भी कोन था मैं। ले। है कि इतना संघर्ष करया मैंने इस कलिए के ब्याह में, नहीं तो इसती कौन देख के जा था। अच्छा रे, देख, सारा झूठा बोलेगा, जितना बोलेगा सारा झूठा। मैं न्यू कहूँ, तू नचू नचू हांडे था, देख, तीन तीन बार ना, जितनी बार मैं नहाया ना, उतनी बार तू नहाया। अरे बस। तेरे तो फिर भी रंग साफ ना होया, देखा है ना तू, कहे बना लिया हो चाहे। भाभी, मेरी बात सुन, देख, छोड़ इसको, मार सुसरा का लात, ये कद्दे का दुश्मन है मेरा तो। हे भगवान। देख, दुरानी ल्याण का पूरा चाव से रह। हाँ, कति दाऊं। उसती आ जाण दे एक बार, पाछा जो किमे कहेगी ना, सारे खर्चे पुगा दूंगा तेरे, लेकिन उसतै पहला कान ना होगा से। यू बन जाने दो काम। तन्ने ना गलती, तेरे पर तो जो नेक जोग है ना, वे मांगूंगी, शाही गलाई के, और बस ये, यू तो तेरे भाई का चेप हूँ ना मैं, यो तो देवावेगा। इसने तो लेके गुप जाई, आड़ा कौन है फिर? गुप दी कोनी, जाए पाछे थारा भी कदा काम करे। बेटी, कोनी बेरा इसने। हैं? तो इसको तो घणा ही चाचा ड्राइवर, माँ माफ कर लेंगे, तू छोटा सा है, देखा ना, बीच में पड़ने की जरूरत ना है। तू काम कर ले जाके। छोटे रह जाऊंगा मैं, 30 साल के धिंगड़े हो गए। अरे तो मैं एकला ही संभाल लेगा ये काम ने तो, चाहे वो बैंड बाजे आले हो, चाहे डीजे आले हो, चाहे घोड़ी आला हो, चाहे हलवाई हो, आप देख लेगा यो। अरे सही कह। बंद हो जाएगी, ड्यूटी पर जाना है, पानी काट देना होगा। ड्यूटी डाटी की छुट्टी ले ले अभी से एक दिन ती। हाँ, मेरी बात सुन। हाँ। और पीसे ले थोड़े बहुत, मैं सारे तैयार सही दे आऊँ, बाबू की तसल्ली कोन मानता मैं। जाऊँ उसमें तेरे बाबू ने चाय बना के तू दे। दो ही काम कर लिए वैसे, ठीक है, तेरे यार बात संभाल लिए, हाँ। और डीजे वाला संभाल लिए। एक बात और बताऊँ, एक बात और बताऊँ। मुंह दिखाई ना, बहुत ही कि मैं गिफ्ट दिया करे, बढ़िया ही टूम टाम लिया, उस खातर राजी हो जाएगी। हाँ। सासू की कैसे खान लाग रही है, मैंने को पानी तू तो लेके कोनी आया था किमे, इसने तो बता लेने दे। भाभी, उसने राजी करण खातर मैं कौन सी टूम लिया इसको हूँ, लेकिन तू थोड़ी बहुत बताए दे, जिस टूम ने देखा बहुत खुश हो जा। देवर देख, टूम होनी चाहिए सोने की, और टूम चाहे कोई सी भी हो, लुगाई देख दे राजी हो जाएगी। अच्छा। हाँ, ये तो समझदार सै, हैं? संभाल लिए काम ना बाज बाज के ने। चिंता ना करे, कति लठ सा गाड़ दूंगा मैं। एक काम करूँ, टेंट टूंट वाले तो पाछे उठा जाएंगे, सुनार तो मिल ली हूँ। आजकल आप वीडियो तो सारी देखो हो, पर वीडियो ने लाइक और चैनल ने सब्सक्राइब नहीं करते, तो मेरे मुंह कानी के देखण लाग रहे हो? नीचे यो काले रंग का बटन दे रखा है, फट दे ही इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। हाँ, न्यू कोठी, बहू गाम जाण की कह सै, इसकी माँ का फोन आया होगा और बीमार हो रही है। तो या बात मेरे तै बूझण की के जरूरत सै? लुगाई पता यहाँ काम सै, भेज दे। भेज तो दूं, न्यू कह 5-10 दिन डट के आऊंगी। ना, ना। काम क्यूकर चलेगा फिर? 5-10 दिन के कोन पैर पड़े, यो छोरा चल्या जाएगा सोमबीर, यो फिटवा लिया होगा, पहले दिन चल्या जाएगा और भाई रात ने डटेगा, डट जाएगा। ताऊ आ गया। भाई, आ जा। बोरा भाई, ब्याह सिर पै आ गया सै। हाँ, ब्याह के तो भाई कै दिन रह गए, मेरे ख्याल तै गिनती के 20-25 दिन रह गए। ब्याह तो उसी मांड दिया। 4 तारीख का सर, 20 दिन रह रहे सैं भाई। तो भाई काम सब सुलझ रहा है ना, कब काम तो भाई सुलझाना पड़ेगा, इब के सुलझ गया। हाँ भाई, और मन्ने कौन सोई बोर्ड चालना सै एक बार बाजार में, किमे टूम ठेकरी वाला करना पड़ेगा पीने। हाँ, तो चाल पड़ांगे। और वो पाछले पे बनवाई थी, उससे धोरे चालांगे। न्यू सै घर का सुनार सै, आजकल धोखाधड़ी बहुत हो रही है। अर किमे पैसे धर लिए, कमी बेशी रहेगी तो वो उधार भी कर लेगा। हाँ भाई, तू ठीक कह सै। के बात करे है बाबू? तीन तीन छोरे होंदे हस्ती और फिर भी उधार की बात करो तमी। अरे मन्नै तो एक आगे की बात बताई सै भाई, ब्याह शादी में के बेरा कितना पैसा लाग जा। लाग जा ना बाबू। पड़ा है। ब्याह शादी का काम जचाओ, तमी पैसे की चिंता ना करो ना। बस तो हमने के चिंता है, हम सोए जब। ठीक सै भाई, भाई। कोशिश तो या ए सै, सारा सब किमे नगद में करांगे। नगद में करां, ताऊ न्यू कहा करें, नौ नगद 13 उधारे। अरे एक बात और सुन, कार्ड छप गए भाई सारे? कार्ड तो भाई तारीख दी तो बेरा तो दे दिया, छप के तड़कै ए जांगे। हाँ, तो और भाई तेरे तै भी कहूँ सूं, यो काम धाम छोड़ के ना सारे रिश्तेदारी में जाणा पड़ेगा। ठीक सै, कार्ड कूड बांटने पड़ेंगे, लंबी रिश्तेदारी सै भाई, न्यू कोन्या भाई। उसकी चिंता ना करो ताऊ तमी। अरे चिंता तो सारी करनी पड़े है भाई। अर जा जब किमे ओढ़ पहर के जाइए, कदे घाल के बुरसटड़ी मोटरसाइकिल ना खा खाए दे, ब्याह में बीमार हो जा न कदे। ठीक है बाबू, तम चिंता ना करो, मैं ध्यान रखूंगा पूरा। ठीक। तेरे ताऊ खातर चाय बना ले बेटा। कर ले भाई काम तू भी, और के किमे घणे काम सै। और फिर ऑफिस तै छुट्टी ले लिए ब्याह में 5-7 दिन की, कदे ड्यूटी पे लाग गया रे। ना ना, लिख के दे दूंगा, मैं 15 दिन की छुट्टी दे दूंगा, पहले लिख के ने। हाँ, ठीक सै। सारा भाईचारा भी इकट्ठा कर लेंगे। हाँ, सारे ने बता देंगे भाई। वो रामफल रूस रहा है, वो भी मनाना पड़ेगा। बस जा आऊंगा। ताऊ जी सेती चल जियो, तम दोनों भाई जाइयो। ना, दोनों जावांगे, और कोई जरूरत पड़ेगी और किसी ने भी ले चलना है, भाईचारा तो मनाना पड़ेगा, भाईचारा बिना किसा ब्याह भाई। होगी तैयार? हाँ, तैयार तो होगी मैं, चलां? चलां तो, मैंने तन्ने बात सुन ली होगी, ताऊ आया था। हाँ, बात तो मैंने सारी सुन ली। रुकण वाला काम कोनी बनेगा ना। ठीक सै तो फिर एक बार माँ तै मिलवा तो ल्याओ मन्नै, फिर मैं मेरी बेबे छोटनी धोरै फोन कर दूंगी, वो आ जाएगी 5-10 दिन, और मैं ब्याह पाछै चली जाऊंगी फिर घर में, ठीक सै? चलो, यो सही सै। चलो, इसमें भी चलो, मैं करम वाला सूं कि मन्नै इसी समझदार लुगाई मिली। किसी बात करण लाग रहे हो? यो घर परिवार भी तो मेरा ही होगा, और मैं नहीं सोचूंगी तो फिर कौन सोचेगा इनके बारे में? नहीं, हिसाब भी यो सै, अगर जे एक लुगाई समझदार करके चाले ने, तो घर परिवार जो पूरा बंध्या रह सके है। या तो है ही ले। चलो फिर जल्दी ही, माँ बाट देखण लाग रही है। चल आ जा। आज खुशी का दिन आया सै, न्यू कहा करता काकी मेरा भी ब्याह मंडेगा कदे, मंड गया ना? 1 घंटा हो गया, रूंध के बिठा रख्या हूँ मैं। ए माँ, कड़ै मरगी तू? तू ना बोल, घणा बोल्या कोनी करे। क्या था है? के हो गया? हाय। कर करा ले सुन सामने। हल्दी लिया बेटी, बेटी की। ओहो। ए बेबे। तुम्हारे ही कई वाला और ना। न्यू कहा माँ, बेबे, 5 एक मिनट में। हाँ, ठीक है, तो हाँ, करो तैयारी। साड़ी सुड़ी बांधण लाग रही, सिंगारण लाग रही। सही सै। आ तम बांधी जाणे दो, जो किमे बांधण लाग रहा, तम मेरे आला काम करो यू। तो थारा आला करण लाग रहे, हाँ। ए रीना, हाँ। चढ़ाओ। हाँ, काकी। ये तेल चढ़ाओ। हाँ, कर दे भाभी, आपणे कर शुरुआत तू। देख लिया मैंने, और कोई काम का कोनी। हाँ, बड़ी कितनी जल्दी हो रही है। नहीं, मैं बड़ी पहले मैं कर दूँ। ले, ओ ना, ये तो हुआ। कुकर करना है नू? हाँ, नू कर ले जाऊँ, और ये पायन दाऊँ कर ले बेटा, कर ले। ये तेलण तेल, तेल चपकी रे लिया। अशोक की बबड़िया भाई तेल चढ़ाइया। एक ये करा सै बेटी। पर माँ, चोले तो लाग गया एक रे। ए बेटी, कोई बात नहीं, कोई बात नहीं, मार ले चोले। यो मौका सै बेटा। ए बेबे, ये तो झटका ना मार दिए छोरे का। गंजा। ए, ठीक का सो सै। ए तावली तावली आ जाए बेबे। ए माँ, उघाड़ा रहण दे ना। ठीक सै, थोड़ा हाँ हो जाएगा। ए ये तेलण तेल, तेल चपकी रे लिया। सोमबीर कराए जय बे, कराए जय बड़िया भाई मंजू तेल चढ़ाइया। सात सुहागणा सोण हो गया, अरे नहा दे। भाभी सो तम ले जाओ ने। इस माथा नै इसा भी छोड़ दो, ताकि अगली भी चोल चाल मार सके, उसका भी सोण सामण हो रहा है। अरे, बोलण तो कोन रखे। एक मिनट रुकिए, सुना है, यो तो तेरा चौड़ा ले रहा है, तू कितने चौड़ मरवाई है। हाँ, तो पहले फोड़ दोगे तो फिर के बचेगा? अरे जा, जा, ना, जा। सुत्ती सोच सवारी ना इसने तो। जाऊं? ना ले, जा, तब तो पानी घाल देगी। ए, भाभी लागो सो, हाथ पैर मसल दियो, हाँ, मटना लगा के। मटना लावांगे हम। ए, ना, अकेला ही नहा लूंगा मैं तो। वो गा दे, वो तो पानी समुद्र का। ताता पानी ये समंदरा का, बेटा न्हाइयो ए मरखी नू, बेटा न्हाइयो ए मरखी नू का बे। बुरा भला हो जाए, दिमाग सुला पड़े हैं। ताता पाणी समुंदरा का, ताता पाणी समुंदरा का, भतीजा न्हाइयो रे म्हारे किरसन का, भतीजा न्हाइयो रे म्हारे किरसन का। इस बाल्टी में तो सीळा पाणी पड़्या है, समुंदर में ताता पाणी किसने कर दिया? आई न्यू कही थी ताता घाल लिए। ताता घाल के तो आई थी, वा दूसरी बाल्टी ठा ल्यो, ठंडा माथा मारना जरूरी था हमने भी। अरे तो समुंदरा का है बेटा यो पाणी। ओला बरगा सीळा पड़्या है, कपटी टूट जाएगी, ओड़ा ब्याह होरे को जागा फिर। हे भगवान, चलो मैं घाल के आऊं। ए सीळा ना रलाइए, सीळा तो कोना होयो, कति उबलदा घाल दे ताता। ठीक सै दीदी। हाँ। सुहांदा सुहांदा, मैं के जेल में हूँ रै, जमा बळदा फूकोगे। यो बोलण तो नहीं रह रही ना, तू ही समझा दे इसने। कोन जाण देना। आण आली आप समझा दे काकी, मन्ने क्यों टक्कर मारनी है, थोड़ा इसका भाई है। सही कहे, उसे बीच में गीत छुटवा दिया कर दो पूरा। हाँ। नहाण तो बड़ लेंदा, पर नहाण तो लगे ना है। न्हाई, न्हाइयो ए म्हारे सुख का। बढ़िया सामान तो भाई ध्यान करके घाल लिया हुआ सारा। सारा सामान घाल लिया, तू चिंता ना करे, वा बस में हो ली भाई सवारी पूरी। वो होगी बाबू, बस तो चालदी कर दी। गए हाँ। कैसे? फिर तो बस ठीक तो सै न्यू भाई। आणा भी उस्से बस में है, जो जो सवारी जिस गाड़ी में जा है, उस्से में उनने उल्टा आणा है। यो बात ध्यान रखिए अशोक तू भी। काका, मैं तो देख बिदा ताईं डटूंगा, यो ए बात सै। फिर तो सोंगरे ध्यान कर लिए तो ठीक है ना, वो तेरी दुआ में। अपनी गाड़ी सब तै लास्ट में चालेगी। हाँ। कदे कोई राह रू भटक जा भाई गाड़ी, उस ताईं बताणा म्हारा फर्ज बणे है। और के? भाई एक बात और। हाँ। प्रेम आला बटेऊ सै ना भाई, घूंट घणी मारै सै, देख कदे वो बेइज्जती करवा दे उड़ै। उसने न्यू कह दी, आड़ै आके पी लिए। उस ताईं मन्ने कह दी भाई, मखा तड़कै छिक के पी लिए, आज तू थोड़ा चेत में रहिए। न्यू बोल्या ठीक सै, कोई दिक्कत ना आवै। फिर ठीक सै। चलो, बैठो, बैठ, बैठ, ले, ले, ना करो। चल सतीश, बैठ ले भाई। चल बैठ भाई, आगे बैठ भाई तू। अरे किमे ना, तू बैठ जा आगे। बैठ जा भाई, किमे बात कोनी। आ जा। आ जाओ, आ जाओ। चल फिर भाई। ए माँ, गाड़ी आगी, तार ल्याऊं के? उनकी बेटी जा। जा के, तन्ने जाणा था। ए कोई बात नहीं, जिठानी रही हो घर की। भाभी, तू खाली चाल ना रही, बेचारी का यो बैग बूग पकड़ ले, बोझ लाग रहा होगा। एक गीत गा ले, बहू आगी। देख कितनी मेर आई है बहू की। के सासू तू चटके मटके, के मटकावै कूल्हा, ए बैल में गैरगड़ी भई गैरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी, गैरगड़ी भई गैरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतने सासू पाणी नै जा, इतने सासू पाणी नै जा, इतने बहू गिंदोड़े खा, इतने सासू पाणी नै जा, हाँ, इतने बहू गिंदोड़े खा। ए, या खुआ, यो खा करे तो। ए, पीली। ले। तू ओड़ै कोनी खा के आया, भूखा है उड़ै तै। ए, लियो धरे ने। ओड़ै कोनी खा, साली सुड़िया ने कि मैं तेरे दे ले। तामी जी भीतर बड़ लेण दो, के ज्ञान करोगे? ले ना पकड़े। देख ले। ये गांव वाले लेके छत्ता पर चढ़ के देखण। एक काम कर देवर, घणा तगाजा हो रहा ना, तो गोदी ठा ले अपनी ने। सोण सामण तो करने पड़ेंगे। चिंता ना कर भाभी, लाइव ले जाऊंगा ठा के, चल। अरे डट जा। तू तो आया रे बनड़ा जीत के, तेरे दादे ने ले ले ना साथ, बनी ल्याया ब्याह के, तेरे ताऊ ले ले ना साथ, बनी ल्याया ब्याह के। चा बणाओ रे बाळको, पांच चार कप, नींद के लटके आवे हैं, पूरी रात के जागूं हाँ। बणाओ बाबू। हाँ भाई, मेरे तो एक बात समझ में ना आई, वो छोरा कौन था जो बुशर्ट काढ के नाचै था, वो न्यू घुमावै था बुशर्ट नै, बोले तू ही तू दिखे, तू ही तू दिखे। अरे वो बोले, ले ली दारू की घूंट, चाला पाट दिया भाई। प्रीतम आला छोरा था, उसका न्यूंदा बना दिया, बिना ही न्यूंदा बढ़िया। अरे बे कुर्ते तो पहर ले, फेर नाच ले। अरे वो सब जगह जा है ना, न्यू ही छरदम तारै है। न्यू अच्छा लागे सै। अरे कोई किमे कह लियो, कोई शर्म ना उसकै भाई। चोखा रोळा राबदा तो कोनी माचा। हाँ, न्यू मन्नै धमका दिया था, मखा आड़ै मटर गश्ती करेगा ना, छेता ही भीगा। ना, ठीक सै भाई। नई ढाल के छड़दम कर दिया, देर कोन लगावै। और क्या? तो वैसे तो इस बढ़िया प्रोग्राम था कि नहीं? हाँ? एक नंबर का। ऐसा शांति तै काम निपट्या, आगले भी न्यू बोले, "वाह, बरात बहुत समझदार।" और भाई, एक बात सै भाई, देख, मेरा है ना भाई, के सब्जी चाल गई, देख, हैं? सब्जी अगड़ा है। अगड़ा है कोनी। भाई को खाया ना के मैं खेनो, मन्नै तो दाल और दो रोटी खाई थी, वो बाकी के धरया था, घणा है सौदा था, छिक रहा है इन सौद्यां तै। आड़ै तो पहली तो ली इतनी सारी सलाद, और फिर एक आधी पूरी खा ली, और मसाला का था वो ये पनीर, पनीर की सब्जी थोड़ी सी ली, आड़े धरी थी, पता ही। चाउमीन आली रेहड़ी पे खड़्या था, तो मन्ने देख्या था, प्लेट लिए लुगाइयां बीच में, मगर शर्म नहीं आवे, देख धोली डाढ़ी हो रही। थोड़ी थोड़ी सारी चीज खाई थी भाई। खानी चाहिए, खानी चाहिए। और जी, ठीक सो? ठीक हूँ जी। अपना यो ए ताजमहल है, कती एक नंबर का, जी लाग जाएगा तेरा। वो तो मन्ने बेरा है। और कोई तकलीफ हुई हो तो बताओ। ना, ना। किमें तकलीफ कोनी हुई? ना। डर ना मेरे तै, मैं तेरे बरगा हूँ। के कहो जी, मेरे बरगा? के कहना चाहो? ना जी, जो थम सोचो हो ना, वो कोनी मैं। सूं तो मर्द मांस, फिजिकल फिट, कोई दिक्कत नहीं किसी प्रकार की, लेकिन थोड़ा दिमाग मेरा बाळकां आला ही है। तेरा जी लगा दूंगा, तन्ने बोर कोनी होण दूं मैं। अरे न्यू कहा करें, जो सोण सामण हो ना, वो पहला करे देने चाहिए। ले। ये? ये तेरे मुंह दिखाई के। 20 रुपया जोगी हूँ मैं। ज्यादा चाहिए के थोड़े है? के करूं? एक काम करो, पहला पहला ब्याह होया है ना? पहला पहला? क्यों, तेरे भाई के दो हो रहे हैं? अरे भाई तो कदे खेल्या खा है। चल तो आंख मीच एक बार, आंख मीच। के करवाओगे इब? अरे आप देख जीवन साथी, हाँ, तन्ने मेरी बात माननी पड़ेगी, मन्ने तेरी माननी पड़ेगी। इब उल्टा होवेगा। अरे उल्टा सुल्टा तो छोड़, तू एक बार आंख तो मीच, देख सरप्राइज। ले, बेरा नी के सरप्राइज देगा इब। हाँ, इब बनी बात। इब खोल ले आंख्यां ने। या थी तो पहले ही बता देंदा। अरे जे पहला बता देंदा तो सरप्राइज के होंदा? उसमें पैर ले, उसमें पैर ही रही है। देख ले मन्ने, तेरी आंगली का साइज का ही बेरा था। पिरा दी? और के? ले, पिरा दी, आवली बुद्धि का। अरे थोड़ी बहुत आगे बात से तू सरका लेती, मैं तो वहाँ किते किते के? ठीक सै, ये मेरी बात सुन देख। सुना। एक तो यार थोड़ा तू प्यार तै बात कर, जो करो कोनी नु मैं फिल्म फाल्मां में, मूवी में आया करूँ, इतनी प्यार तै बोलो सुरीला शब्द। तो मैं फिल्म कोन्या देखूं, मैं रियल लाइफ में हूँ। तो रियल लाइफ में तो है, मन्ने बहुत बारीक तै ही सुण जा है, ऊंचा कोन्या सुणदा। हाँ, न्यू, ताकि बेरा ना पाटे किसे। देख, ये तेरा हाथ में अंगूठी है, ये तेरी ये दो आंगली खाली रहेगी, इन और भर दूंगा बहुत तावळा ही मैं। चिंता ना कर तू, तन्ने रूप की रानी बना के रखूंगा। मन्ने तो कोन लागदा, तेरा ढंग दिखे है। क्यों, म्हारे ढंग में के कमी रह? अरे तेरे आवण खातर है, मन्ने इतना संघर्ष करया है जिसका कोई हिसाब नहीं है। के संघर्ष करया, एक बार बताइए। थारा गाम में ना फेरी लाया करदा मैं। म्हारा गाम में फेरी क्यों लगाया करता? थारा गाम में बड़ा धाम कोनी बाबा का, के नाम उसका, जगन्नाथपुरी। हाँ। और जाया करदा माथा टेकण, माँ महाराज जी किम्मे करवा ले चाहे, लेकिन मेरा रिश्ता इस्से गाम होना चाहिए। फिर तू मेरी खातर थोड़ी जाया करता, किसी और खातर जाया करता। अरे ये संजोग ऊपर ते मिल के आवे हैं, जिदे तो बाबा ने मैं उड़े बुलाया, और उड़े तो फिर थारा घर ते संदेशा भेजा, और जिदे तेरा बाप उरा आया, और गदर दिन सिर पै हाथ धर गया, किम्मे पूछा ताछी कोनी करी। आहो कोन करी। चिंता ना कर तू, काचे काटांगे। पर मैं एक बात कहूँ, प्रदीप की काटी हैरान सी है तमने। आई मैं जोड़ी तो मिला ली भाई, कड़े या 1.5 फुट की, कड़े मेरा देवर फिजिकल फिट, 6 फुट लंबा, ठाडा छोरा है, क्यों नास मार दिया? हाँ ए, इसमें नास मारण वाली कौन सी बात सै? अर तै लियांदी बेटी लंबी ठाडी, अर फिर तै आई जिद तै भी तो पतली थी ना, पाछे फुल्ली सै। पतले पुतले वाली तो चल खटा हो जाया करे, हाइट तो थी मेरी, इसकी तो हाइट भी कोन्या। एक कोई बात कोनी बेटी, चार एक आंगल ऊंची पैर लेगी, हो जाएगी बरोबर की। अरे एक बात बता। हाँ। ये मूलियां का गोला लाठी दे रही, वो खीरे पड़े, टमाटर पड़े, सब्जी तो पड़ी सही प्योर घणी है। ना, हट जाओ, काम का कोई ध्यान कोनी, बुराई करवा लो इसका ने। क्या की बुराई करी हमने? और के कहा हमने? क्यों, बहू में के कमी सै? कमी क्या तो कोन्या सै, के हूँ मैं? अरे छंटी वर्गी बहू रही, हैं? अरे तेरे वर्गा सा गड़गम आ जाए ना अड़े, मैं नहीं कहूँ, म्हारा तो घर का सत्यानाश हो जाए। छोरा, देख ले, बोलण लाग रहा सै। एक भी मौका नहीं चुकदा यो माणस, एक भी। अक मन्ने कहे बिना एक भी मौका टालदा हो, क्या खातर उलझा तू आके ना, मैं माँ तै बात करूँ थी। ये चक्कू आंख में लग गया ना, फिर तो सोच ले तेरा क्या हाल होगा, इन पर कर ले। क्या ने देखा है ना, है कोई से की जोड़ी ढंग से नहीं मिलाई तने ना, तो इससे की मिलाई, मेरे फोड़ दिए, है नून तो प्रदीप के फोड़ दिए, वैसी ले आके बिठा दी। अरे ओ, तन्ने मेरे फोड़ दिए ना, तेरा कुण ओटे था? तू जान है। अरे। ब्याह में आया ना घोड़ी पे चढ़ के ना, हैं? एक वो तो जब टाल करण न रही थी, मेरी सहेली आके न बोली, "ए, इंसान नाश कर दिया, के बटेऊ देख्या, घोड़ी दिखदी ना बटेऊ दिखदा ना, घोड़ी भी काली लेकर आया तू ब्याह में।" बेशक काली घोड़ी लेके आ रहा हूँ। ए बेटी, ठीक सै। सुथरी तो अंजना भी घणी थी, वो पवन तो जमा काला था, फिर किस तरह हो गया? घणा मत ना बोले, ठीक सै, मेरे समझ में आई पाछे। अगले दिन जब मन्ने तू लेके न गया, सालियां ने कितना मजाक उड़ाया तेरा। अक जीजा जाणबूझ के काली घोड़ी पे बैठ के आया तू, क्यों धोली पे बैठ के आवे तो घणा काला दिखे रे। फालतू में ना बोले, कई दिन हो गए। फालतू तो बोली ए कोनी हूँ, अर वा नीलम तो न्यू भी कहती घोड़ी के ऊपर गधा बिठा रखा है। के बोलो? थारी नीलम का लोग देख्या किसा है, हैं? तेरे ते तो घणा सुथरा सै। हाँ, 1.5 क्विंटल वजन है उसमें। 1.5 क्विंटल वजन सै उसमें। अच्छा खांदे पींदे घरां का बालक सै। हाँ, हाँ। ये देख, डट जा कर। हाँ, तू बोल, बता, तू देर नहीं बता। मैं न्यू कहूँ सूं, के काढण लाग रही सै घसड़ घसड़? आखिरी में तेरा खसम सै यो। अच्छा, इसकी लुगाई कोनी रे मैं, यो के मैं काढ दे, अपने बेटे की तो बड़ी मेर आगी तने। ए, कोई बात कोनी बेटी, लुगाई के गेला मजाक नहीं करेगा तो दूसरी थोड़ी ओटेगी। मैं भी माँ, लोग की गेला मजाक नहीं करूंगी तो दूसरा थोड़ी ओटेगा। ए बेटी, कर लो थामे मजाक, मैं तो काम करूँ सूं। वो ब्याह पीछे कढ़ी बना, हाँ, कढ़ी बनाऊँ सूं। बना ले। मजाक कोनी करूँ थी, मैं तो सीरियस ए कहूँ थी, सच्चाई ए कहूँ थी। ओई कोनी थी तेरी गेला, खाटी नहीं बनी थी अगले दिन म्हारे घरां गया जब तू। फिर दूसरे दिन नाट जाए, मैं छोड़न गया था, तू रोए की गेल हो ली। चल। एक करूँ, दूज बर कहूँ आऊँ मैं, फूट गए मेरे, भुगतना पड़ेगा इस जन्म में तो। वो भी तो तेरे कम से कम भी 22-23 रिश्ते टूटे हैं। किसने कही है? क्या था? और सात फेरे लिए। तेरी काकी का थी, पड़ोसण ए। बकवास ना करे, इसे मजाक नहीं ओटूंगी। और जब सात फेरे लिए थे ना, मन्ने तो सातों फेरे में न्यू कही थी, हे भगवान, इस जन्म में पार तारती है बस, सात जन्मां ती ना लिखी है मेरे भाग में यो। के करूं, फिर एक काम कर लूं, और देख ले, गोली खा लूं मैं। वो तो घणा प्यार लग गया मन्ने, बकवास लग रहा कर, गोली खा ले। ए माँ, वा खिचड़ी फालतू मेरे ती बनाइए। ले तू जा खिचड़ी बनवा ले, ले मूली मैं काट लूंगा। तू जाके ना प्याज टमाटर ठा के ल्या दे रसोई में तै, मैं आप काट लूंगी। मेरी सासू की जड़े धरी गई, उड़े धरी गई। तो लुगाई आले काम तू करदा अच्छा लगेगा? मैं आप कर लूंगी लोग, जा। बेटी, न्यू करया के उल्टी आ जाएगी। रोया नहीं करे सै, तू समझदार सै ने, हैं? ए बावली बेटी, our new कहा करे, वा तो खाई कमाई थी अर बीमार हूँ रहा करदी, सुख पाई है वा। फिर भी माँ, माँ तो माँ हो है। ओ अच्छा बेटा, फिर वा रोज फोन करके पूछा करदी मन्ने। और मेरी भाभी तो मेरे मुंह तै भी कोनी बोलदी, कौन पूछेगा? अच्छा, इसका मतलब तू रोगी, तो वा समझ लेगी तेरी बात, हैं? रो ना, मैं रही हूँ। न्यू ना करे बेटा। सुणै सै के? सुणै सै? के हो रहा सै? सोमबीर की सासू मर गई और उड़ै चालना पड़ेगा। अशोक ने गाड़ी भी कर दी सै। ले। हाँ। बता, इसने इब्बे टेम पाया के? टेम की अच्छी बात करके है, बेरा पाटै, आदमी क्या कर मर गया। किसी बोली बात करी माँ, ब्याह तै पहले बीमार चल रही थी वा। और बेचारी न्यू कहवै थी, 15-20 दिन जा के आऊंगी। ब्याह की मारी वा जाण भी ना पाई। तो फिर न्यू करिए एक दिन, अशोक ने गाड़ी, अशोक ने गाड़ी क्यों करी सै? सोमबीर ने ना करी? तो कौन सा है, कहते घर की बात, इसी बात करे है। किसी बेहूदी बात करे सै, बहू तो धुकाई भी कोनी सै इब्बे। ए माँ, धुका लेंगे फिर बहू ने भी गाड़ी तो, चल वो सोमबीर करो चाहे तेरा बेटा करो, इसमें तो बड़ी बात कोनी। बहू का तो बुरा हाल हो रहा रो रो के ने, और तने चालना पड़ेगा जी, कहूँ सूं। मैं ना जा सकदी, तने बेरा सै, सवा महीना तै पहली ना तो दाग पर ना मुकाण, जाया कोनी करन सै। स्याणी, तन्ने तो मेरे तै कह दी, तन्ने तो सर गया, मैं कुकर नाटूं, मन्ने तो जाना पड़ेगा। फिर तू जा, तन्ने कौन नाटै सै? न्यू करिए तो, तू जा आई तो उसका ने। हाँ बाबू, हम जा आवांगे, फेट आवांगे, तू चिंता ना करे, तम जाओ बाबू। फिर हम जावां तो। हाँ, जांदी तो वा भी होगी माँ, सच्ची हो, चल। ओ, जागी वा, इब्बे जाया। चल तो, आ जाए बेटे, कोनी मानना यो। मंजू, बस बेटा, रो ना तू, रो ना। न्यू क्यूकर होया ये? के किया? वो फोन भी तो इसे तो आ गया ने। मंजू, बस रो ना बे। हैं? रो तो के काम चल रहा है? बेटी, माँ बाप तो किसे के बैठे रहे सैं। अरे फिर सोचां तो थे न्यू, आज बहू की रोटी करांगे। रोटी करांगे बे, तो धुकाई पुजाई भी कोनी सै। चा तो घणा ए चढ़ रहा था बालकां का तो। मेरी सुणी भी। हाँ। तू संभाल दोनों घर, और मन्ने बहू के सेती जाना पड़ेगा। ठीक सै बेबे। ठीक सै ना? तू उसका भी ध्यान राखिए, और उरे तो ध्यान मैं राख लूंगी। आड़े तू राखिए, क्यों भी कोन जा करे, फिर घरां भी चाहिए एक तो। हाँ, तेरे जेठ ने कही सै, मैं तै चल जा। हाँ। बे मेरे पर तो जाया कोन जा, क्यों बहू भी तो दोबारा जागी ना। तो मैं आप कहण लाग रही हूँ ये बात तो। ठीक है, जा, चुप। ए बस बेटी। वा के उल्टी आ जाएगी, इसी लाग रही रोण। भीतर तो म्हारा भी घणा ए पाटै सै। और कितनी बीमार हो रही थी, सुख पाई है बोली। अरे इतनी अच्छी थी वा तो, मैं न्यू कहूँ जमानो तले बिछ जाया करदी, चौधरण कहती, कोई चांद का ही टुकड़ा था। न्यू ना कर बेटा। जाती 10 एक दिन चल जाती तो सेवा तो कर आंदी मेरी माँ की। ए बस। ये ब्याह ने छोड़ के ये देख, कर लूं बेटा। की जुड़ गई सै, सत बरड़ा सौदा। तो सही बता, भीतर में तो रहेगी, शायद ठीक रहे। भाभी शायद ही गुस्सा देख रहे। मेरे गाले बुझ जाएंगे फिर। बस, खड़ी हो। आज ले एक लत्ते बदल ले, जा। खड़ी हो बेटा। और बदलवा ले ये। और न्यू क्यूकर जागी या? के बना, सच। अरे, पाट गया सिर तो जो है। के दिक्कत होगी माँ? सिर दुखै के? अरे भाई, सिर के दुखै सै, भोभरा तो गया पाट, अर खाट न्यू फिरै सै, जणा तो एक बार तो ऊपर नै जा सै, एक बार तळै नै आवै सै। डॉक्टर नै बुलाऊं? अरे डॉक्टर नै तो रहण दे। हरे पत्ते की गोली पड़ी थी, वा ली थी। यार पत्ते की गोली ना खाया कर, सेध जाएंगे। अरे इतनी तो सेधी कोनी सै, आधी जिंदगी तो पास होगी अर आधी को और हो जाएगी। कटेगी रात बेटा टंटा। कड़ै बड़ रही है, रोटी राटी बना दी के? भाई रोटी ना तो सै बढ़णी नै पोई सै अर ना छोटणी नै पोई सै। अर मन्नै तो उम्मीद भी कोनी लागै दिखै। के हो गया? गोली लागी, आ जा, तेरी ए कसर थी। तो आसान कौन तो सर का पट्टा बांध रही, चल डॉक्टर कै। ना दुआ ले भाई, मोटरसाइकिल ले जा रही मैं, बैठा के ना। अरे पत्ते की गोली खा रही है। रहण दे, जहाज में बिठाणा है। अरे पत्ता तो के हो है? सुआ सुआ लागा जी, आराम होगा। लाग रहे मेरे तो सुए, ठीक सै। अर भाई, इन्ना कोनी पोई सै, मेरे मुंह कानी क्यों देखै, भूफण की ढाल है। तेरी काकी धोरै खा आया रोटी। के ले माँ, तू देखे यार। क्यों खा आया है? डट जाएगा एक बार। तो ये बलड़ी यारी बोलेंगी। न्यू कह सै, सुण ले तेरे नंदलाल की बात, के ल्याई माँ तू देख के? जे तो तेरे हाय बहू, हाय बहू हो रही थी, ये माँ का के सिर पर चढ़ा बेटा, सुधाई जुती है। तो ए माँ, यो तो वो ब्याह वाला लाडू है, खाओ वो ही पछतावा है, जो ना खाओ वो ही पछतावा है। मैं तो नू देखूं था, माँ ले ब्याह में पाछा तो जिंदगी स्वर्ग में आ जाएगी, नरक बन गई अपनी तो। अरे कुत्ते, इतना मौका भी दिया था क्या देखण का? ना, बस ब्याह हो जाओ, क्यूकरे घरां आ जाओ। 4 का, 20 का, 27 का मुहूर्त उगड़्या था, तू के बोला? 4 तारीख का ही बाबू ब्याह कर दे। के बात है, ये फेर होगा के ब्याह? के हो गया? ओ यो एक बार आला तो सुत्ते कोनी आण लाग रहा। के बींदणी पड़ गई? या इसी बींदणी लेके बांध दी मेरे तो, इसका कोई भीतर की बीमारी या बोहड़ भी कोनी, सारी उम्र नु सेणी पड़ेगी अड़े। अरे खा पी की यार बावड़े आओगी, तू किसी बात करण लाग रहा है? इब ती भाभी ने कह दे भाई, रोटी वा भी कोनी पोंदी, ना उसने पोई, बता इब कित जावां? वा क्यों कोनी पोंदी? सुणा के? ना भाई, क्या चाल रही है? सारे बहरे हो रहे हैं। कौन पोगा घर में रोटी? मैं नहीं पूछूं, गाम की छोरी कोनी, तो एक मारी जान तो भीत पे जाके लागे कि हाँ, कड़ राजी हो रही है। हाँ, तो के कहो थे? हूँ, सुसाटा ठाई, तू बता रोटी क्यों कोनी पोई? जिसने भूख सै पो लो और खा लो। तने को लागी भूख? तो लग गया तो मैं भी पो लूंगी और खा लूंगी। मैं नहीं पूछूं, बड़ा परे मुंह करके बोले, क्यों बफारे मारण लाग रहा, तेरा मुंह छेड़ा सा। ईब तो पहली भाई, कीड़ी ती का खुड़का नहीं था। और मैं न्यू कहूं सूं ईब, ईब तो बोल सै ना, वो बाछड़ी खोल सै, भगवान ने जान। तो जा तो हो रही ना यार, रामायण इतनी बड़ी, इसकी बन्नो ने कर रखी है। अपनी आली की गलती कौन दिखाई ना है, ये तो पापा को खवाया ही करती। भाई, अरे, क्या करे सै? हटिए, वो टप्पर है, हैं? क्या की? हराम के काम लग जाएंगे। आंदे की, कितना टाइम हो गया, कद लगेगी फिर वा? ओ भाई। उतरा तर लियो मेहंदी में। इसा टाबर की आता कौन करा कि जो बराबर में बैठ के ना रोट बसा है, ठीक सै, गेटां पर तो आ कर रहे हैं और काम का नहीं पाछा ना बाबू, मैं उसका गाइड दूंगा थोड़े और उसकी आऊंगी चक्री अड़े। बैठ दे, तेरे पे भी ढोल ढाल ना करते, तू तो कवा कवा है, उस काम में साथ तू बिकी बिल्ली हो जाए है। मैं डरूं उतारता है। अरे रोला कर, ना कर, प्यार तो समझा दे भाई, काम सारे करने पड़ेंगे। कभी क्यों ना तूने? रुक जा, ओ दम वाली करे, रुक जा। तो उसने के सुनती कोनी है घर में, रांधण खाण में चला। अच्छे अगली की नींद ना खुलती। ओहो, ले। ले, इसने इतनी रोला का है कोनी मेरा बट्या। नींद भूखा मरे, टिकड़े घाल दे। फिर तने रोटी बनाई कोनी आ? ले। तू अड़े सेरे बनाओगी, तू भी बना ले कि मैं तो। के बोलण लाग रहे है? मेरा आण ते पहले कौन पोया करता? मेरी माँ पोया करती। हाँ। भी पुआ ले। क्या मैं पोया करती तेरी माँ? 5 साल तो मन्ना हो गए चूल्हे का आगे तपती ने। ओ भाभी, तू भी पोया करती, बना दे फिर। क्यों बना दे? ये ले रखी, इन्हें सेज बना के सजाओगा। अरे इसने चून कुंदना होगा, इसके हाथा में सही इतना दम है। देख, ब्याह गया ना, बदल गया ना ये। अरे काम हो गया। एक एक गाम की रोटी घालणी सै, घर घर वाली घालणी सै। तो घलवा लियो, आ रही। सल्ट लियो थाम आप, ना तो मेरे तो होवे, ना कोई बात। ले, जांदी रही कह कन्या तो, जरा ही लागी कह। देख बात सुन। नु के काम चल जाएगा भाई। वो बाबू, चल लेगा काम है, ठीक है, कर। अपना भरोसा तो चाले कोन्या। बात सुन ले, घर बांधना आसान कोनी होंदा ने। और तू छेत ले, ना तू छेतेगी फिर। छेत ले बेशक तै। हैं? मैं नहीं पोया करती रोटी। एक बात है, रांड पिटने में तैयार है, लेकिन तो दुख से करना नहीं। पिटे पछाड़े थोड़ी बैठी रहूंगी, जो उठाऊंगी पट दे, तो पीट देख मैं। डट जाओ। मेरा तो पहले भोभरा फूटा था, पाट जाएगी काकड़ी की ढाल खोपरी। तो आपा तो पोओ कोना माँ, भूख लागेगी ना, पोऊंगी और खाऊंगी, ठीक सै? सुन, सुन, मैं तेरे पाँव पकड़ लूंगा। है, क्यों बेइज्जती करवावे? क्या की बेइज्जती? कौन सी बेइज्जती? हैं? प्रदीप ने सर पे बिठा रखी है वहाँ। थारा आगे तो कह गया दो की चार, और इब जांदे के साथ पाँव पकड़ेगा उसके, देख लिए तू। ए बेटी, तू समझदार है, बड्डी सरवा बालक सै। ना, बड्डी ने पछाणा कोनी बाबू, मन्ने या तो नहीं कर रखी थारी। किते न किते ठीक सै या, गलत कोनी, ना करना हो तो देख के तो कर ले। न्यू बताओ। अरे रहण दे, क्यों मिंडकी ढाल उछलता फिरे? या बडली तो ठीक सै। एक बात बताओ, इसने आई ने कितने दिन हो गए? है, रोटी टुका तो करे इसका है। कौन? छोटनी। हाँ तो फिर? अरे उसका क्यों ना बोल्या? क्यां तै चढ़ रहा था तू बहू के सिर पे? तू अच्छी बात भी कोनी कर सका है। एक बात बताऊं माँ? न्यू बताओ माँ। हाँ। ये न्यू का न्यू ठीक सै, अक यो और सफाई करके फिर उस पर गैस पर चढ़ाना पड़ेगा। अरे के हो गया इब? उसमें इतना भी लखण कोनी के, तू पोगा के? और मेरी माँ का लोग पोगा इब, कोई तो चढ़ो। अरे फिर उसने बंदड़ी ने लगा ले। बापू, आपां किसे के सिर में लठ कोन मारां, भूख आपां ने लाग रही है। अरे भाई, चाहे कोए पो ल्यो, मेरा पेंडा छोड़ दो रे। मंजू बेटी, काम तो सारा न्यू कह निमट गया री, ने पल्लियां ठा ठू के दाऊं सामट के धर दे। बस माँ, लोगां ने देखे भाई, म्हारा परिवार तो बहुत ठीक सै। के होया? के होया? खिन्नू हर के उसके प्रदीप का ब्याह ने कै दिन होए हैं, बड़दंग बाजण लाग गया, इब तो पहले बता। तमने कौन कहा था? अरे मन्ने के कहा था, गाल तै आवाज सुणन लाग रही थी। एक बार तो मैं जा था, फिर मखा रे क्यों इनके मामले में पड़्या, ये आप सुलट लेंगे। रोटी रखी? हाँ। रोला तो न्यू माचा पाओगा। हाँ। वो प्रीति नहीं आ रही छोटनी बहू, हाँ। वो काम कोन करती घर का एक भी। काल रीना दीदी मिली थी मन्ने बिटोड़े में, हाँ। और उड़े बैठे बतलाए जद बतावै थी। बोला, बेबे, एक भी काम कोनी करती, किसा एक भी। मैं सारा दिन सूती रह सिर ने बांधे। ए बेटी, मैं तो न्यू कहूँ हूँ, हाँ। थोड़े ही दिन होया उस बहू ने आई ने, थोड़ा दिन आराम कर लेने दे, कोनी उसने घर का भी कौन सा काम कब करना है, धीरे धीरे सीख जाएगी। एक बात और। काम तो करना ही पड़ेगा। और सीखगी बतेरी, रीना दीदी न्यू बोली, मैं तो आगे आगे काम बताऊँ, न्यू कर ले बेबे, न्यू कर ले, फिर भी नहीं सीखेगी तो नहीं सीखेगी। बालक थोड़ी है बाबू ही बे। बेटी, मैं बताऊं, ना तो इसी खोटी नीता, और ना रीना, और ना इसे आले चले बालक। सारा रोला रोटियां का हो रहा था। हाँ, रोटियां। वो प्रदीप बेरा ने बोला, रोटी ना पोई, मन्ने भूख लाग रही है। वो दोनों बहू जिदण लाग रही थी, मैं कोनी पोऊं, मैं कोनी पोऊं। हाँ। मन्ने तो इसा सा किमे जिक्रा सुण्या भाई। तो इसा है बात सै तो बेटा मेरी सुण तू, जा दो रोटी तू घाल ल्या, तेरे ताई की भी आसंग कोनी, ब्याह पाछे उठी कोनी जमा तो। और के बेटी? हाँ। मैं बना आऊंगी। हाँ, रोटी बना आ बेटा। न्यू सै। हाँ। बाबू, समझदार आदमी था मैं, मेरी माँ की तो बुद्धि होली भ्रष्ट। अच्छा रे। दो दो बहू उसके। अरे तो के हो गया फिर, रोटी घाल दे, कौन सा पहाड़ टूट जाएगा भाई? आओगी बाबू, क्यों धक्का दुश्मन बनाने ला रहे सो? बेटा। अरे तो अपना ही परिवार सै, वो कोई पराया सै ये? बाबू, ताम ही समझो सो, अर मेरा ताऊ समझे सै, वा बहू कोन समझदी। अरे वा छोटनी बहू नई नई आई सै, आप समझ जाएंगी। इब वे घुले हैं अर तड़के एक थाली में खावेंगी। ये मेरी सुन ले बेटा। सुना दे। तेरे ताऊ की, तेरे बाबू की खूब चालै है ना। हाँ। और प्यार तै है, प्यार तै हम दो राणी जिठाणी रहां। तो थारे में के बिल्ली सीख गई, भाई भाई ताम भी रह सको ना, लुगाइयां ने कंट्रोल में कर सको ताम ही। या तो मैं कहूँ सूं, वे कट्ठे सैं, अर इसे खातर जोत बाजै सै, मेरा ताऊ और मेरे बाबू न्यारे न्यारे हो रहे सैं, जिद प्यार सै। अर यो भला हो माँ तेरा। या नए चांद की राम रमी। तू एकला सै, ज्यां तन्नै कहाणी का बेरा कोनी। वे दो सैं, दो बहू आ रही हैं, उन्हां बेरा है किस तरह। लठ बाजै सै। तो कोई मैं भला मानूं सूं थारा कि मेरी माँ ने एक जाम्या। मैं बताऊं, किसे की मदद करे यार, किसे का कुतक नहीं बजवाया करें। ये भी हाँ बेटा। ठीक सै, मैं बना आऊं रोटी। बना आ तो। देखांगे माहौल किस तरह का हो रहा है। हाँ, देख। जा बेटी, बना आ, रोज न समझा आइए। हाँ। और के? और बालक सै, उसने इसा ए ज्ञान सै। बिगड़ी में है ना। इसमें तड़के की बात। अरे कोई के मैं कोन कह, थम तो आगे की पहले सोचण लाग जाओ हो। यो तो सदाए बुढ़ड़ी सोचे है। अरे अपने ने भाई समझाया करें, अपना ये परिवार सै, वो लगा ले, हम लगा ल्यो। सही बात सै। कड़ै गया? उतरा हो जाइयो, खाली रह गया के? ले भाई, मर रहा है तेरा भला हो। भाई, गया कड़ै, कड़ै वाले रांड हाथ लाग गई। यो मैं कहूँ तो लुगाइयां ठीक रहा करे। पे चिंता ना करो, कढ़ी रोटी इसी बनाए दूंगा न्यू, पैड़ सूंघदे हांडोगे ताम मेरी। ले भाई। हे भगवान, पागल हो रहे हो के? ले खड़े हो लो, मैं सेक दूंगी। बलगी के? हाँ, तो जदे तो कहूँ, थारे हाथ बलेंगे, मैं बना दूंगी रोटी। भाभी, कोई दिक्कत कोनी है। आज तो हमें या तई चढ़े रही है, और इसका हलवाई मन्ने बना रहने दे तू। ना, मैं ठीक सूं, भुंडा लागे, कोई पड़ोसी देखे तो के कहेंगे, हैं? दो दो बहू रही घर में, और फिर भी छोरा रोटी बनाने लाग रहा है। क्यों बेइज्जती करवाने लाग रहे हो? और काची सै रोटी, बाबू देख लेगा ना तो 70 गाली सुनावेगा। तेरे रोटी काची ही पड़ रही, मेरे सारे ठोले पड़ गए इसके में। हाँ, तो जदे कहूँ खड़्या हो ले। के बताऊं भाभी, जमा खराब माटी होगी मेरी तो। अरे इसतै आच्छा तो मैं रंडा ही ठीक था। के बात होगी, नू तो बता दे। थारे बरगियां धोरै बैठ के अपना टाइम पास कर लिया करदा। ये कितने रांड ने बिघन मचा रख्या है। घरां आऊं ना, घरां रोटी टिकड़ा नहीं पाणा, नहाण नै ताता पाणी नहीं पाणा। लतड़े धोए धाए नहीं पाणे। तो फिर समझाया करो ना, लुगाई आपका आदमी ते दब सके है, आदमी के मान्या करे है? सासू ससुरे तो जहर बरगे लागेंगे, अर जिठाणी जमा ए कड़वाल। या मन्ने के थापे थी भाभी, चरकट सी है ना, डरदी तो सै ए कोनी, आज चलती फिरती 302 है। अच्छा, कसूती लुगाई आ गई थारे तो। ओहो भाभी। इतना हंसदा खेलदा परिवार था, बता, बिरान माटी कर दी ने घर की। तू पा देगी? हाँ, मैं ही पाऊंगी, ला खड़े हो ल्यो। म्हारे तो दोनों की दोनों खही पड़ रखी म्हारे गेल। क्यों, बढणी की कहवै है, सारा काम करया करदी। उसका झूठा नाम ना लगाओ थाम ए, ठीक सै? 2 साल तो मन्ने होगी देखदी नै, आज तई शिकायत का मौका मिल्या है? तो फिर इब के सांप सूंघ गया उसने? तो फिर हो ही जाया करे है, एक काम ना करे तो। बता, सारा काम, न्यू कहूं थी बेबे सिखाण लाग रही, फिर भी नहीं करेगी तो दुख तो उठेगा अगली के। जे यो काम मेरे ती ढंग से सिखाई देंदी ना, तो आज मैं सबने पो पो खुआई दूं रे। ये मेरे तो सारे तो हाथ बळ गए और चून का हो गया नाश। क्यों, रोटी बले बिना रहे कोनी। और रोटी तो जमा ए भुंडी है, बाबू पे तो चबे भी कोनी, देख कितनी करड़ी करड़ी है। भगवान, रोटी सै के ये? मैं न्यू कहूं स्याणा, जमा उत्ती के बाज लिए सै। के बात होगी बे? बात के होगी? वा सोमबीर आली बोड़िया रोटी बना के गई सै। अच्छी बात सै के घर में दो दो बहू? वा बना के गई है? वा बना के गई सै। अर बेचारी की माँ ने कई दिन होए सै मरी ने, बता। तो वा कितने दिन बना के जाएगी ना, शर्म आनी चाहिए इन्हें। अरे रोटी तो उसकी बनानी चाहिए, हैं? वा तो कदे भी कोनी सेधे इनने, ज्यूकर इनके खड़े खंडा बाजण लाग रहा है ना। वा पहले दोनों के दोनों, वा उसकी जिद्दी में अर या इसकी जिद्दी में। वा पहले ही टूट रही है भाई माँ की, अपना उसकी माँ गई दुनिया छोड़ के ना। टूट रही है तो भी बिराणी देहली पागी, रोटी बनाएगी। क्यों? अक ताऊ की ताई की शर्म तै। ताऊ ताई न्यू ना कह दे अक बहू ने रोटी कह गया था, देख रोटी कोनी सेकण आई। वा इतनी शर्म करे, और म्हारी देख क्यूकर बोल रहा है। दे या सै शर्म, हैं? असली खानदानी बेटी घर की या हो सै। पूरा बेरा पाट्या बालक का, कौन किसा सै। फिर क्या ना रे, अपना आ रही रे, के कराई हो? म्हारे तो जान गेड़ा हो रहा है, म्हारे तो। पूरी नान देख ले, 2.5 मण देही ले रही सै, के काम की सै? तो छोरा भर भर ताने, भर भर ताने मारी जा सै, घणी कहूँ तो ना चिंगर जाएगी या बुरा मान जाएगी, फिर भी नहीं मानो। अरे वा बड्डी बहू तो सारा ए काम करया करती, वा न्यू कहा करे खरबूजा ने देखे खरबूजा रंग बदलै सै। वा छोटनी के लखण देख के ना जी वा बोलण लागी, ना इतनी तो कोनी बोल्या करती वा। हैं? किमे सुणा देंदी तो वा फिर काम कर लेंदी फिर भी। कदे ना बोली वा मेरे स्यामी, मैं हजार कह देंदी, कदे पलट के जवाब कोनी दिया उसने। बता। अक माँ तू के बोलण लाग रही है? अरे ये तो मेरा एक ए बोल कोनी पड़ण देंदी जी, तो ये भोभरा पाटै सारा दिन, न्यू सोच सोच के। अक देख बहुआं के चाल, देख बहुआं का सांग। तो वो तो कहेंगी, वा न्यू सोचेगी मेरे के सारा सिम रहा काम है। मैं तो एक बार भरपाई धोरै जाके आई थी, माँ उसकी रात जगाई थी उनकै, नींद का मारे सिर दुखै सै। जाऊँ दिखां, के करे भीतर नै भी देखूं। फिर 1 घंटा के जाके आ जा यार, सारी रात काढ़ी छोड़ बैठ के, नींद तो आवेगी। सो जा थोड़ी घणी बार। काम है मन्ने। हैं? काम है तेरे तै एक। घर आए है ना तू, तो एक काम कर, मन्ने पीएचसी सेंटर पर जाणा है। तो गाम तै लिकड़ दे रहे, हाँ। के काम उड़ै भाभी? मन्ने गोली दवाई लेके आणी है, उड़ै डॉक्टरनी तै बात हुई थी मेरी। तो बोली, आज मैं बैठी हूँ, ले जाइए। मोटरसाइकिल पे एक बार लेकर चाल। पायां जाऊंगी ना तो घणी वार लाग जाएगी। चल तो फिर चलांगे। अरे चाबी ठा ले मोटरसाइकिल की। कित जागा? कित्ते ना, इन्हें लेकर उड़ती मैं गाम तै बाहर यो पीएचसी सेंटर बण रहा, उड़ती लेकर जाऊं। कोनी जायो, तेरा लोग कोन्या, उसने ले जा। तो सै कोनी घर नै, जब तो तेरे लोग तै कही है। वो आवे भी का करने? ए, तेरे वो डॉक्टरनी जांदी रहेगी। फिर मैं क्या करूं, चली जागी, इसने तो मैं कोन जाण दूं। तने जमा पट्टा आला कुत्ता ला लिया के मैं? तू तेरे हिसाब से चलाओगी, न्यू चल लूंगा मैं। चलना पड़ेगा। कसर तो कोनी रह रही देवर, देखण लाग रही हूँ तलो तार इसकी मैं। आवे माड़ी मोटी शर्म तने, हैं? मन्ने तो कोनी आवे, तन्ने आवे है के? तन्ने तो काम का हाथ लाणा कोनी, माड़े मोटे काम की इसने कह देवां तो तू ना करण दिए। है क्यों जमा ए डूब रही है? डूब रही हूँ मैं तो, कोना जाण दूं, लोग है मेरा। सर पे धर के नाच ले, लोग सै मेरा, लोग सै मेरा। तेरे लोग होए, और का लोग कोन्या? धर लूंगी तो। धर लूंगी तो। एक थपेड़े की जान कोनी ले रही। भाभी, हाथ जोड़ू हूँ, कहो तो तेरे पैर पकड़ लूं। अपनी के पकड़ ले तू, पां ए डट जाएगी ते। डट रही हूँ मैं तो। ए, भाजण ना हो रही क्या, मैं डट रही तू? भाजण ना हो रही हूँ, तू हो रही होगी भाजण ने। देख ले, जबान क्यूकर तर तर चालै, काट दूं कैंची गेल्यां। तू क्या डटा है? तू सुसरी की। भीतर बर ले चल। देखिए ना, जाण कोन दे, जाण कोन दे। मैं नहीं जानता किते भी। अरे डर गया तू भी? रांड के गुलाम तू। हाँ। दो थपेड़े मार के भेजी ना गई तेरे पे भीतर नवा। आ रहण दे, आ रहण दे। रहण दे। बस ठीक सै। हाँ, ठीक सै। तेरे वाला क्यूकर घर नै छोड़े हांडै है? मेरा तो कमांदा हांडै, तेरे तो ठाले कोनी पड़्या। कमांदा नु ती मूंगफलियां रेहड़ी ला रखी, सुसरा हांडै काले गट्टे आला टिब्बे में धक्के खांदा। आ तू के करदा हांडै फेर? घटिया आदमी और घटिया लुगाई, दोनों एक जिसे, दोनों ठोड़ बराबर की होगी, बेकार किते के। राम अवतार तो आपकी सा खेत का पड़ोसी है, सारी हाण सेधे जा है। आज भी पैसे मांगे था। आंट होगी स्याणा, न्यू चाह में कुण मांगे था? अरे सारी हाण आंट होया करे के, पाछली साल के रुपये आज ताईं ना दिए। अरे फेर न्यू हाथ जोड़न लग गया, बोले भाई खाद ल्याणा है, सरसम खाद मांग रही है। मखा भाई अपने धोरे कोनी, और किसे धोरे तान लगा। या कमी सै, फेर अगले ने दिए नहीं सै तो उल्टे फेर म्हारे तो आगे जिक्र भी कोनी करो तम ही। के जिक्रा करे था इस तरह का? तो मैं टोक दूं हार ने, के बात सै ना? मन्ने तो कई बार कह ली, मखा भाई पैसे दे दे, दे दे, न्यू बोले देंगे, हाथ ओलगा हो जाण दे। मखा भाई तेरा हाथ ओलगा कोनी हो कदे भी। वा स्याणे माणस कह रहे ना, जिसी नीत हो ना उसी बरकत हो है। और हम तो भर रहा है फिर गद्दे। और मेरी इसी आदत सै, किसे धोरे पैसे लिया है ना, जब तक ना दूं ना, इतना मन्ने चक नहीं पड़े। हाँ, थारे तो रात में नींद आवे कोनी। ठीक, सारी भीड़ में आया करे माणस का माणस काम, न्यू थोड़े है, सारी हाण हाथ पसारया रखे। हाँ, वही सोच विचार में थे के? वही सोच रहा था। अच्छा, उनका किन्नू का के रहा है कि मैं सुलझेड़ा होया कि न्यू बड़दंग बाजे है? मेरे तो अपणे छोरा आली बात ध्यान में आ रही है, मैं थोड़ी कम ए गौर रखा करूँ। एक बात घर बिगड़ता दिखे ने, जब दूसरे पे आंगली टेक्या करे। एक बात बताऊं तन्ने? हाँ। कोई तो न्यू जाणे, दो बेटे सैं, दो बहू सैं, इब हमने के आराम मिलेगा, हाँ। काम तै फुर्सत लागेगी। सही। और इनके देख ले, दूसरा छोरा ब्याह में दे, इनके जी ने खाड़ा हो रहा है। बड़िया खोड़िया माच रहे हैं। उस तै तो आपां घणे ठीक सां, एक सै तो। ये भी न्यू कह, कर्म की बात हो। हाँ बेटा। रोटी बाजरे की बनाऊं के माँ की? आए, बाजरे की तो वा सच्ची याद कोनी रही, वो चाकी ठीक करवाओ ने। वो आया था, करके गया था ठीक, के कोन पीसे? पट्टा फेंके सै। माँ, एक हफ्ता हो गया था हमने जिक्रा करदी ने के चाकी की कहूंगी तेरे बाबू तै, इब ताईं कही ए कोन थी के? कहने तो ठीक कोनी हो बेटा वा, वा करने तो ठीक होगी। तो हाँ, सच्ची हो तम वो के वो बेर जहार गुड़ सा लाग रो वो लाओ। वो उसका शक्कर के गुड़ लगा दे, न्यू का पटा बगाओ तो। इब नया पटा भी घाल दिया, इब बता के करां? वो पतरा था, वो नया लगवा दिया, चून बगाओ थी साइड का। हाँ। मन्ने ढंग लाग गया, चाकी नई लेणी पड़ेगी, कबाड़ी में दे के। ठीक सै तो माँ, मैं कणक की रोटी बनाऊं, कह दी मेरे बाबू ने, खा के चल जाएगा बाहर। मैं गाळा काढ दूं सूं, थोड़ी बार लागेगी बेटा, बाजरा चून कोन सै। मेरे ख्याल तै तो आज खिचड़ी बना लेते, खिचड़ी खाए बहुत दिन हो गए, बेरा ना कद खाई थी। खिचड़ी सांझ ने खाइयो। खिचड़ी। अच्छी दाल गेर के ने, और नान्हा कूटूंगी बाजरा और घोट के बना के दूंगी तमने। गेर के शक्कर और दूध गेर के। हाँ। और ज्ञान सा आ जाएगा। ज्ञान तो गलड़ी फिल्म ले ली तेरे बाबू ने तो। आजकल बेरा ना बनावे कोनी, तू बनाया करती। बेटी, तन्ने भी कदे ना बनाई, सीख ले तेरी माँ धोरे बनानी। यार, न्यू कस मन्ने सेध सै, रोळा तो यो रह ज्या ना, मैं तो रोज बना दूं। मेरे खातर बना दिया रो, थम अपनी रोटी सब्जी बना लिया रो। ठीक सै बेटी, तू रोटी बना ले और मैं लाली तारूं, आज बाजरे की खिचड़ी बनावांगे। तार ले, दो एक बार की तो तारिए। जाड्या में खाण के दिन है बाजरे के, जाड्या में तू खुआओ कोनी। सवेरे कलेवे खातर भी बच जाएगी, इतनी बना दूं। आध सेर बाजरा घणा है आप ही ने। ओ, आध सेर में तो मैं चार टेम खाऊंगा। चार टेम। और? ठीक सै तो। स्याणी माँ तै तो छिक लिया। झोळा लेके चाहे बेशक घर ना चली जा, मन्ने किमे तेरी जरूरत ना। ठीक है। अरे ठीक कहूँ सूं, नो ड्रामे करया करे। छाती के पा लगा दिए। पकड़ ले इसने। तेरे बाप ने दिया था यो, जिस झुंड में आई थी, इसमें तेरे सारे सूट घल रहे हैं। और 9 दो 11 बजे मेरा पैंडा छोड़ दे। देख, बात सुन ले, अपना भी आड़े ताईं का साथ सा, और जब भाड़ा नहीं है ना, तो भाड़ा भी ले। किसी बोली बात करने लग रहा है, मैं कित जाऊंगी बता इब? हाँ तो के तेरे पायां में दाने गेर के धोक मारां? अरे 6 साल हो गए तेरे ब्याह आ रही हूँ, इब नू कह ढूंढ छोड़ के चली जा, इसने भेजना चाहिए तमने, काम या ना करती, हैं? इसे ने भेजण ला रहा भाभी, मैं तो ब्याह करके पछताया। इस तै आच्छा तो रांडा रह जाता ना, तो मेरा गुजारा तो हो जाता। पर रहा तो ना गया ना रांडा, जब तू कौन है का जोर लाया था, ब्याह दो मने, ब्याह दो मने, ब्याह दो मने। अरे तो फिर मन्ने ब्याह करा लिया, मन्ने किला जीत लिया, हैं? मैं तो ठीक ठाक काम करया करती। क्या था? इब तेरे कट गए, इब कोन करदी, तो जी काम नहीं करदी, तो म्हारे काम भी नहीं तू। हैं? और? कटे कोनी आगी, थोड़ा बहुत तो इसने भी करना चाहिए। अच्छा। नू कहा करे, मर्द माणसां की कदे भी कोन बिगड़े, जो उनका बीच में जनानी नहीं आ जाए तो। हाँ, तो तेरी जनानी ने बिगाड़े सारा सौदा। मन्ने क्या था बिगाड़े? देख, इब्बे भी कुकर बोलण लाग रही। किसने बिगाड़ा है? सारे घर के टूक टूक कर दिए तने। खड़ी खड़ी के मुंह देखा, बैग ठा ले, चाल दी मने। तू ही किसका जाके बड़ा? अरे बाबू, तीनों लुगाई घर ते चली गई तो तमने टूक कौन देगा? अरे हम तो आप बना लेंगे बेटी, हम तो आप खा लेंगे। इन्ना टूक हम दे देंगे भाई। हाँ। थारा हो गया रोज का कलेश। रोज का हो रहा है। एक दिन की बात हो तो भी देखी जा। हाँ। जब देखो जब बड़दंग बाजे रहे है। काका, मैं तो तेरे से एक बात पूछना चाहूँ। मन्नै ब्याह ए तो करया होगा, अर ब्याह करण की मन्नै या सजा मिलण लाग रही है। इसतै आच्छा तो ठीक था मैं, थम जित सही कह्या करदे, लेकिन मेरा मनुआ तो कोनी मान्या। यो तो चाहत कर रहा था ना, अक ब्याह आला लाडू तो खा ले, कदे न्यूए मर जा तू। लेकिन काका, वो सपने चूर चूर हो गए अपणे तो। मेरा पैंडा छुटवा दे। सारी उम्र काट दी मन्नै ढाया ढाया करके नै, इब कोनी लागै धक्का। अरे तो ब्याह करणा कोई गलत बात थोड़े सै। ब्याह करके अपणा घर बसाओ, राजी राजी रहो। या किसने कही बड़दंग बजाओ? तो काका, मन्नै तो बजाया नहीं बड़दंग, या टिकदी कोनी, अर घर बसा इसे के कारण है। तो भाई, जिम्मेवारी थारी सै, अपणी बहू नै कंट्रोल में राखणा। रोला क्यों रहा है? रोला यो सै। ओए, रोज रोज आला इनका। न्यू कह, घर छोड़ के जाओ तीनों जणी, मेरी माँ तै भी कह दी, इस तै भी कह दी, मेरे तै भी अरे कह दी। टाइम भाल नै टूके कोनी मिलैंगे, चाह पाणी कोनी मिलै, फेर के करांगे बहुआं सासां का? बेटी, ताऊ ठीक कह सै, तमने खोड़िया इसा मचा रख्या घर में, रांधण खाण मचा रख्या। बता, टूक तम टेम पै पोवो ना, काम तम ही करदी ना, और के धोक मारे थारी? तो काकी, एक बात बता, हम क्यों जावां इस घर में तै? हम तो ब्याही आ रही हाँ अड़ै। बेटी, ब्याही आ रही हो ना, तो ब्याह आले काम कोनी कर राखे तमने, काम तो इसे कर राखे तमने, जाणे ऊं बढ़ रही हो। एक बात बताऊं तने, ब्याही आ रही है ना, तो देख, इस घर में राख राखी, टूक मिलण लाग रहे, तने रहण जगह मिलण लाग रही है। अरे तो काम कर दिए थारे, के मर रहे हो तम? अरे जो ठीक सै, थारे कन कोनी जाया जांदा ना, कोई बात ना, हम चले जाएंगे। मैं आप ही लिकड़ लेंगे। हाँ। कित्ते कोनी जाणा? ये रह लेंगी। किसी बोली बात करने लग रहे हो, बैग ठा के चाल पड़े। अरे मन्ने तो कड़िया चाल लेने दो। क्या हो गया? कोनी जाणा तने? मैं तेरी मारे घाल रहे इन बैगां में। ना, सही कहवै है, थम कट्ठे कोनी रह सकते। के तो थम लिकड़ जाओ, के इननै लिकड़न दो। है, शर्म आणी चाहिए। औलाद माँ बाप नै सुख दिया करे, दुख दिया करे? मैं बताऊंगी स्याणा, यो सै ना तोबर का थोबड़ आला, यो टिंगर कोडी का ए कोनी। तन्ने पहली के कर रख्या था रे? मेरा ब्याह कोनी करे काका, तू रिश्ता करवा दे। इब रिश्ता करवा दिया है, केवटी कोन जा मेरी ची। तो फेर इब तम नाथोगे के मन्ने? अच्छा रुक जा तो मैं ब्याह तो करया होगा, या तो अपणे मन की इच्छा जाहिर करी होगी। हाँ, कर दी तेरे मन की। अरे मर गया के जीवन दे। घर छोड़ के ना जाओ, मैं ज्यूकर पहला काम करया करती ना, न्यू कर लिया करूंगी। इसकी ओड़ जमा नहीं करूं, ना करण देना है। बेबे, मैं भी काम कर लिया करूंगी, थम घर छोड़ के ना जाओ। बस तो यो तो रोला था, यो काम पहले ही कर लिया हो। मिल बांट के अपणा काम कर ले, राजी राजी रहो है। क्या बात का झगड़ा है कोनी? ए राम, जै काम ए कर लियो रे, तो क्यां नै यो बूढ़ा ठा के झोला चाल रहा है रे? ए माँ, रहण दे, तू भी घाटे की ना है, बाबू भी झोला ठा रहा था, तेरी में भी कमी थी किमे ना किमे। मेरे में क्या कमी थी? थारे गेल, चणे गेल गुड़ पीस रहा था मेरा तो। बेटी, इसमें कमी और ने। ले। यो घर बसे कोनी यार आज। देख ले बेबे। अच्छा, गलती मान। अरे रोले रपटे तो माचे सै, फेर के करां, छाती में मुक्का मार के रहणा पड़े सै। ए बेटी, इब के करणा हो बताओ, हमने रहणा सै, रहांगे। जावांगे कड़े काका, घर सै म्हारा बता, और यो परिवार सै। हाँ। कट्ठे रहांगे मिलजुल के, पहले ही डाल। देख ले कुकर सूत आंदी हो तो, और नहीं तो आज तो देखता ही चढ़े रही है स्याणी, तू अपणा झोला ठा के बिगे जा, तलाक दे दे मन्ने तो। ना स्याणा, मैं काम कर लूंगी तो कह तो दी। हो गया के फैसला? हाँ। इब देखणियां नै और समझा दो के रोला था। राम राम जी सारे नै। तो या वीडियो आपने देखी, एक छोटा सा मैसेज देने की कोशिश करी गई है। देखो, एक घर परिवार हो ना, इसनै सारे नै बंध के नै रहणा चाहिए, बंधी बुहारी की ढाल। अगर एक भी सीख इधर उधर खिंड जा ना, तो वा बुहारी बंधी नहीं रहती भाई। तो मिलजुल के नै रहो, प्यार प्रेम तै रहो और सारे मिल बांट के नै काम नै करो। काम के ऊपर के रोला? भाई, मैं एक बात कहना चाहूंगा, यो जो ब्याह वाला लाडू है ना, इसकी चाहत सब नै रहे है, लेकिन यो जो खा ले है ना, वो 2 महीने बाद फेर न्यू सोचे है, कद सी तो राम मन्ने ठा ले अर नी इस रांड तै पैंडा छुटा दे। तो वा कहानी मेरे गेल बन गई थी, अपणा बखत नै विचार लियो भाई। वो काम बन गया था इस गेल तो, ब्याह का लाडू है भाई, खाओ वो भी पछताओ और ना खाओ वो भी पछताओ है। तो इसने खा के देख लिया। जय हरियाणा। जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री।